छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। धमतरी म न्यूज़ 36 खबर के बड़े असर होए हे, जिहां एक आदिवासी महिला के जमीन ला फर्जी तरीका ले हड़पे के सेती सरपंच ला गिरफ्तार करे गए हे। जमीन हड़पे के मामला ला 19 अक्टूबर के न्यूज़ 36 हा प्रमुखता ले दिखाइस, जेकर बाद मामला ला तत्काल संज्ञान म लेत हुए पुलिस हा सरपंच ला गिरफ्तार कर लिए हे। आरोपी के खिलाफ धारा 420, 467 के संगे संग धोखाधड़ी के अन्य धारा लगाए गए हे। आवा देखन 19 अक्टूबर के दिखाए गए हमर पूरा खबर अउ जानिन का रहिस पूरा मामला। गांव के कोमल यदु अउ पीड़ित महिला हीराबाई कंवर ह बताइस के सरपंच श्रवण साहू ह पटवारी ले सांठगांठ करके मोहंदी निवासी हीरालाल कंवर के मृत्यु के बाद ओकर पत्नी हीराबाई कंवर के नाम म चढ़ाए के बजाय गैर आदिवासी श्रवण साहू, जेन ह ग्राम पंचायत मोहंदी के सरपंच आय, ओकर नाम म चढ़ा दे हे अउ ओ जमीन म बैंक ले लोन घलोक लेवत हे अउ उही जमीन म जियो कंपनी के टावर घलो लगाए गए हे, जेकर हर महीना किराया घलो लेवत हे। अब जानकारी होए के बाद पीड़ित महिला ह एकर शिकायत थाना मगरलोड, कलेक्टर जनदर्शन, एसपी कार्यालय अउ मुख्यमंत्री ले लेके राज्यपाल तक करे हे, फेर न्याय नइ मिलत हे, केवल आश्वासन भर मिलत हे। अब ये मामला ला संज्ञान म लेके धमतरी कलेक्टर रजत बंसल ह उचित जांच कार्रवाई के आश्वासन दिए हे। जमीन के रिंग पुस्तिका ला, मतलब तोर भूमि सुधार आ हे, कुछ काम आही, ऐसे कहिके। कोन मांग के लेगिस हे? सरपंच लेगिस। कहीं ये नहीं है, मोर निराशी नहीं है, कुछ नहीं है, बनाही कुछ। जी। ना मोला कुछ नहीं मिलिस, ना भूमि सुधार नहीं मिलिस, पर कागज मंगाइस। जी। मैं नहीं ले गेंव। तो उहाँ ले मैं पटवारी कर गेंव। त ते कैसे नाम चघाड़े? पैसा खउआ हरस, जानत हों तोर चाल ला, कहिके मैं निकलेंव उहाँ ले। वो जमीन ले काकर नाम में चढ़ाड़े रहे? वो सरवन चघाड़े रहे अपन नाम। अबे सरवन ला लेके वही लाए, तब हम न्याय करबो, हम गाँव न्याय नहीं करन। हमला खेत चाहिए, टावर चाहिए, अउ हमला पैसा चाहिए। ग्राम पंचायत मोहदी का ये सरपंच है श्रवण साहू। वो आदिवासी व्यक्ति नहीं है, गैर आदिवासी है। आदिवासी हीरालाल कंवर, पिता दुर्योधन कंवर के नाम से, मतलब, रिकॉर्ड में दर्ज था, पटवारी रिकॉर्ड में। उसको बिना परमिशन के, कलेक्टर परमिशन के, बिना, मतलब, रजिस्ट्री के, और इन लोगों के द्वारा ना ही उसको बिक्री किया गया है। पंजीयन करा के धान भी बेचता है, उसमें कृषि लोन भी देना बैंक मेघा से लिया है। ग्राम पंचायत मोहदी के सरपंच के विरुद्ध कुछ अवैध रूप से जमीन की खरीदी बिक्री एवं उसका अवैध रूप से टावर उसमें निर्माण करने की शिकायत हमको प्राप्त हुई है। उसमें हमने एसडीएम से जांच प्रतिवेदन मांगा है, उसके हिसाब से हम तत्काल कार्रवाई। अब अइसन म गरीब विधवा आदिवासी महिला ह जाए त जाए कहाँ अउ शिकायत करय त करय कहाँ, जेकर ले ओ गरीब आदिवासी महिला ला न्याय मिलय अउ दोषी व्यक्ति मन ऊपर कार्यवाही होय। अब तो एला समय ही बताही के गरीब महिला ला न्याय कब मिलही। धमतरी ले हमर डिजिटल रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा के रिपोर्ट। तो ये रहिस 19 अक्टूबर के दिखाए गए हमर वो खबर। अउ अब कार्रवाई होए के बाद का कुछ कार्रवाई करे गए हे, का रहिस ये पूरा मामला, अब ये सब आप मन जान ही चुके हो। तो आवा जुड़थन हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले अउ जानथन कि कोन तरह ले ये कार्रवाई करे गए हे। चंद्र प्रकाश, एक बड़े कार्रवाई माने जा सकथे। न्यूज़ 36 जो खबर दिखाए रहिस हे, ओखर असर देखे ला मिले हे। जी प्रकाश जी, आप ला बता दो, जो पीड़ित महिला है हीराबाई कंवर, पति स्वर्गीय हीरालाल कंवर, जो ग्राम मोहंदी के निवासी है, जेकर 32 डिसमिल जमीन ला जो ग्राम पंचायत मोहंदी के जो सरपंच श्रवण साहू के द्वारा जो है कूटरचित तरीका ले अपन नाम में कर ले रहिस हे, जेकर शिकायत पीड़ित महिला हीराबाई कंवर ह थाना मगरलोड में तहसीलदार ला, एसपी कार्यालय, कलेक्टर जनदर्शन, मुख्यमंत्री तक एकर शिकायत कर रहिस हे अउ क्षेत्र की विधायक डॉक्टर लक्ष्मी ध्रुव अउ राज्यपाल तक करे रहिस हे, लेकिन न्याय देर से भले सही प्रकाश जी, लेकिन महिला ला न्याय मिलत हे। जी। जी चंद्र प्रकाश, तो अतका दिन ले ये जो महिला रहिस हे, वो संघर्ष करत रहिस हे, फिर काबर न्याय मिले का देरी होगे, अउ का जो महिला हे ओखर ये भी कहना हे कि जो न्यूज़ 36 खबर दिखाइस हे ओखर बाद मामला म गंभीरता से फिर ओखर बाद विचार करे गइस हे? जी प्रकाश जी, आप ला बता दूं, ये जो सरपंच हे ग्राम पंचायत मोहंदी के, क्षेत्र वाला मन बताइस कि काफी दबंग सरपंच हे, जेकर वजह से थाना में भी जो कार्रवाई ढंग से जो होना रहिस हे, वो नहीं हो पात रहिस हे। अउ कहीं न कहीं एकर ऊंचा पहुंच रहिस हे, जेकर वजह से कार्रवाई करे में काफी लेट होइस हे। अउ ये मामला ला लेके हमर पास जो पीड़ित महिला आइस अउ हमर पास में रखिस कि इस टाइप की जो है मैं शिकायत कर डरे हूँ, लेकिन मोर शिकायत ला जो प्रमुखता ले जो अधिकारी मन जो उठाना चाहिए मामला ला, नहीं उठात हे, कहीं न कहीं दबाए के प्रयास करत हे करके। जी। जी। तो कहे के मतलब ये है कि न्यूज़ 36 के खबर के एक बड़े असर देखे ला मिले हे। न्यूज़ 36 अपन हमेशा जो जमीन से जुड़े हुए जो मुद्दा हे ओखर बर जाने जाथे, जो लोगन के आम समस्या हे ओखर ले जुड़े हुए मुद्दा ला हमेशा उठात रहिथे। चंद्रप्रकाश, ये पूरा जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।